चंद्रप्रकाश जगप्रिया केरो जीवन आरू साहित्य। चंद्रप्रकाश जगप्रिया एक महान प्रसिद्ध हिंदी रो कवि छै, जे कि अपनो के माध्यम से, अपना रचनाओं के माध्यम से समाज पे विभिन्न मुद्दों पे हुनी गहरी नजर डालले छै। उनको काव्य में व्यंग, प्रतीकवाद आरू सामाजिक चेतना में सुंदर सम्मिश्रण देखै लेली मिलै छै। प्रारंभिक जीवन आरू साहित्यिक यात्रा में चंद्रप्रकाश जगप्रिया केरो जन्म 3 जून 1953 के बिहार केरो खगड़िया जिला में होलो छै। जगप्रिया जी ने हिंदी साहित्य से स्नातकोत्तर करना छै आरू अपनो पढ़ाई के ही दौरान साहित्यिक गतिविधियों में सक्रिय होलो छै। हुनको पहलो कविता छात्र पत्रिका में प्रकाशित होलो छै। हिनको साहित्यिक योगदान। जगप्रिया जी ने हिंदी साहित्य में कत्तन अमूल्य रचनाएं देले छै। उनको कविताएं सामाजिक यथार्थवाद से ओतप्रोत छै और हुनको जे कविता रहे, ओकरे माध्यम से समाज के विभिन्न वर्गों के समस्या के उजागर करना छै। जगप्रिया जी के मुक्तक संग्रह के सात समय के आरो बरसे कंबल भींगे पानी काफी लोकप्रिय होलो छै। हिनको साहित्यिक विशेषताएं। जगप्रिया जी के कविताएं में व्यंग के तीखी धार देखे लेली मिले छै। चंद्रप्रकाश जगप्रिया जी ने समाज के ढोंग और पाखंड के बेबाकी से उजागर करना छै। सामाजिक चेतना। हुनको कविताएं समाज के प्रति गहरा संवेदनशीलता से दर्शैलो गेलो छै। हिनको साहित्यिक महत्व। चंद्रप्रकाश जगप्रिया हिंदी साहित्य में एक महत्वपूर्ण कवि छै। हुनको रचनाओं ने हिंदी साहित्य में एक नया दिशा देने छै। जगप्रिया जी ने अपनो कविताओं के माध्यम से ही समाज के जागरूक करे के प्रयास करले छै। जगप्रिया जी एक प्रसिद्ध हिंदी कवि छै।